अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बजिया के लइका डीजे अरमान, डीजे अरमान, डीजे के लइका मोतुजी के लइका मारता मजा तइका तइका हई मोतुजी के लइका मोतुजी के लइका मारता मजा तइका तइका हई गिरिजी के लइका गिरिजी के लइका ओइलू बंगाल से नाचे पूछी पूछला लइका हई माल हई कैसा मारता मजा तइका तइका गोपी छपरा के लइका छपरा के लइका मारता मजा तइका तइका सागर चुरामन के लइका रामन के लइका छपरा के लइका बजिया के लइका बजिया के लइका डीजे अरमान, छपरा के लइका ऊपर से निहुरावे लोटा चोली में घुसावे लोटा चोली में घुसावे हथड़ी गाड़ी के ऊपर हई दुनु बुफर बजावे बुफर बजावे ऊपर से निहुरावे लोटा चोली में घुसावे चढ़ी गाड़ी के ऊपर दुनु बुफर बजावे बुफर बजावे पूछला ये मैडम लहंगा में तोहरा रोही डाली के मोहिका मारता मजा तइका तइका दुनन छपरा के लइका छपरा के लइका मारता मजा तइका तइका हई भगवतिया के लइका भगवतिया के लइका बजिया के लइका डीजे अरमान, डीजे अरमान, डीजे के लइका मोतुजी के लइका विमल खाता घीचे डुबाता चली राउटी के पाछा लुटल चाहे लमाजा विमल खाता घीचे डुबाता चली राउटी के पीछे लुटल चाहे लमाजा मुके सधर कहना राहुल दीवाना राहुल नौसत पूछे हईगा मारता मजा तइका तइका हई बजिया के लइका मारता मजा तइका तइका हई कोटवा के लइका ओइलू बंगाल से नाचे बूची पूछला लइका ई माल हवे कैसा मारता मजा तइका बेटिया बसन के लइका